होगे संगवारी हो, गांव के सियानी करत हों। सियानी करबे, खेत खार परिया परत हे, का करबे ना एक कमइया के बिना। अउ नौकर लगबे करे, मन के आथे, मन के जाथे, कहाँ आथे, कहाँ जाथे, पता नहीं रहय। अरे दरोगा, अरे ए दरोगा, अरे दरोगा घर में नहीं हे त नहीं हे, कम से कम दीपक के माँ लो तो घर में रहना रिहिस। ए कहाँ गे होही? ए दीपक के माँ, ए दीपक के माँ, अरे ए दीपक के माँ। आई काय, काय, काबर रे? थोरको रोल नहीं पात हस, आज ले चिल्लावत हस, आज ले चिल्लावत हस। जानो मानो कोई पालो डार के आथे तइसे वो। अरे ये बता कहाँ गे रहे? हाँ, ये मोला कहे दीपक के बाबू। अउ कोन ला कहूँ? मोर का कमी, हाँ? ये सोन के पलना बनाय रहिस ना, मैं बैठे बैठे झूलत रहे हँव। तैं मोला ताना मारथस का वो? मैं ह तोला का ताना मारहूँ? अरे गांव के सियानी करत हों, सियानी करथे ते जानथे सिर में कतना बड़े बोझ रथे। कभी गुरूर जाय ल परथे, कभी बालोद जाय ल परथे, कभी रायपुर जाय ल परथे। का जानबे घर के रहवइया। लो का बही, बस्ती मा तेंच सियानी करत हस वो, तेंच, त का दूसरा नहीं करत होही? कइसन घर ले आ हस, कतिक बड़े दाऊ के घर में आ हस, बात करे कुछ समझदारी हे? बात करे समझदारी तभी तो खेत, खार, घर, द्वार, बनिहार भूतिहार ला एक हाथ संभाले वो, बाजे दी धारी धार। खेत खार, घर द्वार, नौकर चाकर, बनिहार भूतिहार ल तें नी चलाबे, तो का 10 जगह कवइया जवइया ओकर पीछे पड़े रहंव? ये बता दरोगा टुरा कहाँ हे? सूत के उठे हस, बिना फजा ले निकले हस। तें जइसे गली गली घूमत हस, ओसने गली गली घूमत हे। घर में तोर ठिकाना ह नहीं हे, त तोर दरोगा के का ठिकाना रही वो? बस मैं समझ गेंव संगवारी हो, दरोगा टुरा ले काम तियारथे। एकर बात ले दरोगा ध्यान में नहीं दे, एकर वजह से ओकर गुस्सा ये मोर ऊपर उतारत हे। तैं तो आ ले ले दरोगा, तब मैं तोर मजा बतात हूँ। दरोगा, रे दरोगा, दरोगा! दरोगा! अरे किक किक वाले खुशी रहा। कहाँ गे रहे, कइसे देरी करे? ये सुत भुला गे रहेंव मालिक, सुत उठ के गली डाले पल्ला दौड़त आत। अरे दरोगा, ये गली तरफ से आत रहे। हाँ। गाँव मन मोर बारे में कुछ बोलत रहिस का? वाह, तोर जय जयकार करत रहे दाऊ जी। का कहत रहे दरोगा? कहत रहे। हाँ। हमर गांव के बलराम दाऊ बहुत अच्छा आदमी हे। हाँ, अरे वइसने मोला जानथे। हाँ। अउ वइसने मोला मानथे रे। हाँ। अउ का कहत रहे दरोगा? खाली लेकिन खवऊ नी दे कहे। का? खवऊ देथे के होगा? हाँ। अरे नमक काकर खात हस? आयोडीन के। रोटी? गेहूं के। आथे कहाँ ले? दुकान ले। पैसा? तो? तब एक मोर नमक होइस रे। तो नमक खारो रथे। अरे खारो वाले। हाँ। दीपक फोन करे। त का के? बाबूजी। काय जी? दीपक भैया तोला किहिस जी। हाँ जी। के कि बाबूजी, हाँ। मैं 10 बजे के बस में घर आत हूँ। हाँ। अरे हो सकथे लइका जा सामान जादा हो जाही। सामान ला धर के लाबे, साथे साथ लइका ला धर के लाबे। अइसे? हाँ। चल गा, मैं लइका धरे हूँ जान। कोन सुखिया? दरोगा, कहाँ जात हस गा? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। आई छोटे दाऊ लाए ल जात हो? हव। अउ बड़े दाऊ हा? वो त घर में हे वो। अउ दवई ना गा? वो घर में हे। ओ का करथे घर में खुसर के? बखरी में जरी उखानत हे। आज ले ओकर जरी में आहे दरोगा? वाह, टुल्लू पंप वाला वो, टुल्लू पंप। हाँ, सबके जरी ह तो मर गे दाई। हाँ। ओकर जरी कइसे में आहे? ये दे मात्रा टुल्लू के सती हे। सुन ना, जान बड़े दाऊ ल कहि देबे, सुखिया हे कहिके। हाँ। ये सुखिया हाँ। आहे। अरे, त ओला कहाँ खड़े कर देत रे? बहिरी में खड़े। अरे, त जान ओला भीतरी बला के ला रे। हाँ। ये सुखिया। हाँ। चल न तोला दाऊ जी भीतरी में बुलाथे। ये सुखिया आगे। अरे, सुखिया आगे। सुखिया आगे दाऊ। अरे, ये सुखिया। हाँ दाऊ जी। अरे, आन दिन तो मस्त तोर काम के बेरा आस। आज कइसे सनकेरहा पहुंच गेस वो? दाऊ जी, हाँ। मैं तुँहर घर 2 दिन कमाए रहेंव ना, हाँ। ते बनी ह जीता हे, वो बनी ला लेगे बर आए। अरे, तोर 2 दिन के बनी नहीं देवाय सुखिया। हाँ दाऊ जी। मोर से बड़ा धोखा होगे हो। तोर से धोखा नहीं होय दाऊ, तोर हाथे नहीं छूटे। हाथे नहीं छूटे। अरे, लेन देन में कभी सुरता भुला जाथे बेईमान, हाथ नहीं छूटे। कंट्री का तर के तास। वाह रे, ए ठीक हे सुखिया, ए तोर 2 दिन के, वाह। आज तो गुरुवार हे सुखिया। वाह, आज तो वाह बिरस्पत हे का सुखिया? ए, गुरुवार अउ बिरस्पत हे। एके सुखिया, एके वो, एके। अरे बस तो। हाँ। सुखिया, आज के दिन ना तो हम कोनो ला लेन देन करन, ना आज के दिन हम कोठी डोली म चढ़न वो। मैं चघथंव वो। काबर? धान निकाले बर। त धान निकाले बर ते नी चढ़बे, तोर रहत ले दाऊ चढ़ही रे। ते चढ़ नी सकस गा, लुद ले गिर जाथस। वाह रे लुद ले वाले। ए, एक काम कर सुखिया, आज भर परोसिन मन घर से मांग के तोर गुजर बसर कर ले, काली बड़े फजर दरोगा के हाथ में तोर दो दिन के बनी भेज दूं। फेर भरोसे ले भेज दू दाऊ जी। देखत हस रे दरोगा। त खाक नहीं मेर देन वो, चल जाते हैं। ओ, तोला का कहे रहे हों? ये छोटे दाऊ लाए बर मोटर स्टेशन। अरे त जान देखत होही गा। ले जात हों दाऊ जी। जा। चल, मोटर स्टेशन जान दे। अरे रोक, रोक, रोक। ओहो, बस में नहीं है, ये दे पीला वाला बस में आत होही गा। अरे रोक, रोक, रोक। ओहो, बस में नहीं है। अरे जल्दी आबे गा दीपक। अरे सुन वो गोरी धनिया डोरी, कोई मरद तोरी मोरी, डौकी सिर तोई मान ले। काबर, काबर, तोर बर वो मोला मया लागे। डौकिनिया मोला मया लागे। सुन वो गोरी धनिया डोली, कोई मरद तोरी बोली, डौकिनी सिर तोई मान से। काबर तोर बर गौकिन वो मोला मया लागे या। तोर बर वो मोला मया लागे ना। ये दे। तोर बर वो मोला मया लागे या। तोर बर वो मोला मया लागे ना। ओ हो हो, छोटू। ये दाई, ये दाई। यार, कहाँ गिर गे भाई? ये दाई, लुहू आगे, लुहू आगे। पूरा कपड़ा लत्ता गंदा होगे गा। ये दाई। छोटू, उठ ना भाई। उठ ना गा। त उठा ना गा। अलकरहा फाटक खोलथस यार। त ते काबर दरवाजा के आघू म आ गे भाई? दरवाजा के सामने आए फांस रंग ले गिर गे। अच्छा। ये भैया। हाँ। अब्बड़ बेर के आंव तो लेगे ला। हाँ, हाँ, हाँ। दे तोर बेग ला दे, चल घर जाबो। ये छोटू, हाँ। ते जानत हस भैया, आजकल के लड़का मन के कतिक सामान गा, मात्र दो जोड़ी कपड़ा, एक बेग ही ताय। कोई बात नहीं छोटू, ये बेग ला मैं रखे हूँ भाई। जरूर तोर नौकर हों, लेकिन बिकट कदर करत हस गा। हाँ भैया। ये भैया। हाँ। बिहने का हो कपड़ा ल पहिने दौड़त आंव। लेगे बर? तोला। अच्छा। चल ना भैया, ये दे कर होटल में मोला आलू गुंडा खवा देते। ये छोटू, आलू गुंडा खाए में ना पेट पिराथे मोर भाई। बिकट कदर करथस मोर भाई। ते एक काम कर, हाँ। मैं अपन बेग में ना एक दर्जन केला रखे हंव, ते घर चल, तहन केला खाबे। तुंहर घर एक दिन दाई ददा मन ह परछी म बइठ के केला ल खात हे, त मोला कथे, "अरे दउड़ रे दरोगा, दउड़ रे।" केला दे बर होही भैया। का केला दे बर बुलाही? जा रे दरोगा, ये दे केला के छिलका लेके कोटना म डाल दे किहिस। नानचुक नइ दिस ओ। अरे यार, त यहू बात कोई गोठियाय खरी जी। तोर दाई ददा मन निचट कंतरी हे। कोई बात नहीं छोटू, हाँ। ओ मन नइ दिस ते नइ दिस भाई, ते घर चल, त अपन हाथ से ही केला दूहूं। अइसे? हाँ। ले चल त। ले चल, चल। ये भैया। हाँ छोटू। रुक तो दादा, रुक तो। अउ का होगे जी? ये 100-50 रखे हस गा? वइसे पैसा तो मैं बहुत रखे हंव, मगर ते का करबे? एक आध क्वार्टर सोले के जमा लेतेंव कहत रहेंव। त ते हा दारू पीहूं कथस जी? हाँ। त कस भैया, हाँ। घर में जाबे त बाबूजी के सामने तोर मुंह नी बस्साही गा। त उहां के जात ले लींबू नी चुहक लुहूं गा। त बोल बस्साथे भाई। निचट कंजूस हस जी। ले चल। अरे आगी लगे जग म गोरी जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर। आगी लगे जग म गोरी जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले आना। आगी लगे जग म गोरी जर जावे जमाना। वाह छोटू। दुनियादारी छोड़ के रानी मोर। आगी लगे जग म गोरी जर जावे जमाना, दुनियादारी छोड़ के रानी मोर संग चले आना। अरे भले चल जाए मोर परान, अच्छा। भले चल जाए मोर परान, काबर तोर बर गौकिन वो मोला मया लागे, तोर बर या मोला मया लागे। ये दे, तोर बर वो मोला मया लागे या, तोर बर वो मोला मया लागे ना। ये दाऊ जी। दरोगा। दीपक भाई आ गे जी। पांव परत हंव बाबूजी। अरे वाह, खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। दीपक, आय म कइसे बर देरी लगाय बेटा? कइसे करबो बाबूजी, गाड़ी बस के कारोबार हे गा, आय में थोड़ा लेट होगे। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। ए, दीपक के माँ। हाँ, का होगे दीपक के बाबू? देख तो दीपक आ गे वो। आई, दीपक आ गे। त? दीपा। माँ। ले बेटा पानी। पांव परत हंव माँ। खुश रह गा। जा बेटा गोड़ हाथ धो ले ना। हाँ माँ। दीपक। हाँ माँ। कस बेटा, तबीयत खराब रहिस का गा? आरुग सुखाय बरोबर दिखथस। ओहो, अरे ओतक दूर से चल के आथे, गाड़ी मोटर के कारोबार, कपड़ा में धूल लगे हे, बाल में धूल लगे हे, एकर वजह तो सुखाय बरोबर दिखत दीपक के माँ। नहीं दीपक के बाबू, ए दारी ना, मोर लइका ह आरुग सुखा गे वो। अच्छा, ये अच्छा। दाऊ जी। हाँ, दरोगा। दाई कहाथे। का? दीपक भैया सुखात कहिके। हाँ रे, हाँ, हाँ। त कस दाऊ जी? हाँ। ये दू बूंद पिला देतेन का? काला? ये पोलियो ड्राप। पोलियो ड्राप पियाथस, नानचिन लइका हे। कहीं जानबे? का हो गे रे? आजकल के लइका मन ला हाँ। पोलियो ड्राप नहीं पियाबे तेकर गोड़ हाथ मन हा। कैसे हो जाथे? या। ऐसे हो जाथे। ए दरोगा। काय वो? लइका आगे गा। त ते काबर ठंड में निकलथस? ये का समस्या? चल भीतरी कोती। अउ यहाँ जाड़ सीत में तनतिन तनतिन बहिरी कोती आथस। चुप रे, जसने पाय तसने गोठिया। ये तो ऊंच नीच के कारोबार। कोई नानचुक लइका ल कोई सर्दी बुखार धर ली ता, चल भीतरी में खुसर के दू ठोक चद्दर ल ओढ़ के चुप्पे सूत। माथा दे डार दे। ये दाऊ जी। हाँ, दरोगा। दाई कहात रहिसे। अरे, का कहात रहिस रे? ये लइका आगे कहिके। हाँ रे, हाँ, त कस दाऊ जी। हाँ। नरियर ला कइच्चा लाहूं, सुक्खा? सुक्खा लाबे। अउ एक काम करबे, दुकान ले 2 किलो गुड़ अउ सोंठ ले आबे। हाँ। अउ ये बरोबर ढूंढी बांध के सुबह शाम खवाबे। अउ छरिया जाही ता? अइसे मारथों ते छरिया जाही। त का? अरे दीपक ह बहुत दिन के बाद घर में आहे। हाँ। एकर वजह से मया के मारे कहाथे कि लइका आहे कहिके। मैं दाई ल बुढ़त काल में। चुप रे। का खड़े खड़े देखत हस? घर में लइका कतिक बेर का खड़े? टंकी में पानी भर जाक नहीं हो। ऐसे? हाँ। ले जात हों दाऊ जी। ये छोटू, हाँ। रुक भाई, मत जा गा। नहीं जाऊं गा। मत जा भैया। हाँ। बाबूजी। हाँ बेटा। मैं वहाँ शहर में रह के घर के नहोय में एकदम बोर हो गे हों गा। तब ले तोर बोर में 5 के मोटर चल जाथे। 10 के चलही, 10 के। मतलब सक्सेसफुल हे का? अरे घर के नहवई म असकट लागे कहाथे, बेईमान 5 अउ 10 के मोटर ले चला। असकट आव ता। हाँ। दीपा। हाँ माँ। बेटा, ओ तिथि अली, थके मांदे आहस गा, त कहाँ तेरे डबरी जात रहे बेटा? जब ते पढ़े गे रहेस ना, हाँ माँ। त तोर बाबूजी हा घर में नल हो गइस गा। डर! वहाँ नल हवा तुर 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 निकलथे अउ। त काकर अइसे भोग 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 निकलथे रे? वहाँ सरपंच घर के नल हा अइसे भग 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 निकलथे। अरे दरोगा, हाँ। ओ मन जो नल लगा हे ओकर लेवल नीचे हे, जल्दी पकड़ लेथे। अच्छा। हमर थोड़ा ऊपर से धीर लगा के निकलथे। तभे ले देख बाल्टी भारथे। दीपक। बाबूजी। अरे कहाँ तरिया डबरी जात रहे, घर में नहा ले गा। बाबूजी। हाँ। तालाब साइड जाहूँ ना, तो दोस्त यार से भी मुलाकात कर लूँ अउ साथ ही साथ नहा के आ जाहूँ गा। ये ने तालाब जाए के बिचारे छे। हाँ बाबूजी। ए, एती आ दीपक। हाँ बाबूजी। अरे वो सुखिया ल जानथस बेटा? वो एहे के दाई भैया, एहे के दाई। एहे के दाई। वो एहे के दाई ते कैसे नहीं जानबे? वाह, नहीं जानी कि बतात रहे ना हो। बड़ा बतात हस। अच्छा, जे हमर यहाँ काम करथे ते बाबूजी? हाँ, वही ल कहाथों बेटा। तो अच्छे से जानथों गा। तो एक काम कर दीपक, हाँ। ते तालाब जात हस ना, तो जात जात उठा सुखिया के 2 दिन के बनी बांच गे बेटा, पहुंचा देबे। ठीक है बाबूजी। उपराहा दे देबे, गरीबीन आदमी आज नहीं काली कमा के छूट लेगा। बन जाही बाबूजी। अउ जल्दी आ जाबे बेटा। जल्दी आ जाहूँ बाबूजी। हाँ, जल्दी आ जाबे। एती एती मत जाबे, जल्दी आ जाबे। जल्दी आ जाहूँ भैया। आजकल के जमाना खराब हे भाई। हाँ भैया। नहीं कई ठोक तोर आदत मोला ठीक नहीं लगे भाई। अरे यार। नंदिया नरवा कोती मत जाबे, कथों। हाँ। ए दीपक के बाबू, ए दीपक के बाबू, अये दीपक के बाबू। ये दाऊ जी। दरोगा। ये तोर मिसेस आवाज देत हे। अरे कहाँ रे? पाछू में खड़े हे। अरे काय वो? कस दीपक के बाबू? हाँ। सुखिया के बनी ला हफ्ता के हफ्ता, महीना के महीना हिसाब करके देती आत हस का वो? हाँ, हाँ, हाँ। खंगी बड़ेली 100-50 देती छस का? कैसे करबे, दे ल लागथे वो। महूँ हा चाउर ली, दाल ली, साग ली, पान ली, सब चीज ला देती छो का वो? दे दे का लक्ष्मी, गरीबीन आदमी ओकर आगे पीछे कोई नहीं हे वो। हाँ, समझथों, गरीबीन ओकर आगू पीछू कोई नहीं कहिके, महूँ चाउर दाल ला देती छो का? दे दे कर, दे दे कर, दे दे कर। तव का के पैसा कथस हो, हैं? अउ का के पैसा? कमाथे तब देथे, तोर फोकट में देथस। हाँ, फोकट वाला। देख कल दरोगा कैसे दबा दे तेला। मैं जती बेर के आहूँ, तती बेर के तुहर दोनों को एक देखते छो मैं, हाँ। ते कल एक काम कर लो, आधा जायदाद ला सुखिया के नाम कर दे। तहूँ ला लेस लागी, वो लेस लागी। मोला नहीं जानी कथस हो, मैं सब जानथों, हाँ। आज सुधर जाही, काली सुधर जाही कहिके, मैं कच करा दीदी वो, हमर घर रात दिन सुखे, रात दिन सुखे या, हमर घर ए सुखा च बनाई मिलथे, जेकर करा 14 किलो के चावल छोड़ा सकती नहीं रहा, 13,000, 14,000 किलो गुड़ा ला, मारपीट, मारपीट कहिके घूमत रहिथे गौकिन, काकरो तइसना जाथे मोर आत्मा। हो, ते जा पूरा गली भर ढिंढोरा पीट डरे। आई, ते तो गली कथस वो, हम पूरा गांव में चिल्लाबो, काबर नहीं चिल्लाबो, हमर आत्मा कलपथे। चिल्लाबे नहीं करे, तोला शरम नाम के चीज नहीं हे ना। जब तोला शरम नहीं हे, त हमला का के शरम वो? बड़ा विचित्र औरत हे भाई। तोर बेइज्जती कर दिस भाई। अरे ये मोला का समझथे रे? ये तोला पति देव समझथे जी। त ये तो मोर 17 गति करत हे रे। त ते अति करत हस ना का? कहाँ बोलना हे, कइसे बोलना हे, जरा समझदारी नहीं हे। हो जाती है। जा, शीतला म जाके लींबू चाट के आ। वाह। दाई, ये वहदे कर रेंगत रेंगत भीतरी कोती चल दिस, त ये बिचारा पावर बताथे। कहाँ बोलना हे, केदे मेर बोलना हे, जरा समझदारी नहीं हे। अभी ये तेला ठीक हे, त रुचिस नहीं। अरे दरोगा, हाँ। बड़े बेटा के तोर सामने सौंहत ते खड़े हस। हाँ। घर में नौजवान लइका हे, ओला नहीं सूझिस ते नहीं सूझिस, कइसे मैं मारों रे? तोर तो हाथे नहीं उठे। हाँ। मोर बाई होतिस। का कर डरते रे गधा? तीन लौठी मारतेंव, बइठतिस ते उठतिस नहीं हे। त तोर तो बाईच नहीं हे रे। रतिस ता। या, अउ का खड़े खड़े देखत हस? हाँ। 3 दिन होगे भैंसा कोठा म गोबरे गोबर लकड़ाए परे हे। हाँ, गा। तरिया ल धोके नहीं ला सकस? ले जात हों दाऊ जी। जल्दी जा। ओ तो, तो, तो। माड़ी मोर दे, कनिहा टोर दे, बइठ जा रे भैंसा। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी कहे रिहिस या। हाँ। मोर 2 दिन के बनी ला दरोगा घर ले भेजत हों कहिके। हाँ। अउ आज 2 दिन कहत कहत 4 दिन बुलक गे बेटी। त मैं कहत रहेंव, ते ओ दाऊ जी घर जातेस, अउ मोर 2 दिन के बनी ले आते या। कस माँ? हाँ। ते दाऊ घर मोला बनी बर भेजथस माँ? हाँ। त दाऊ घर मोला चिन्ह डरही वो? हत रे भकली। सुखिया के बेटी रोनी कबे या, वो तो जाते भर दिही बेटी। ले ठीक हे, मैं जात हों माँ। मोर पैरी बाजे छम छम, छम छम, छम छम, छम छम। मोर पैरी बाजे छम छम, मोर कंगना बोले कन कन, चमके रे मोर बिंदिया। आवत हे कोन ए मोर परदेसिया, आवत हे कोन ए मोर परदेसिया, आवत हे कोन ए मोर परदेसिया, आवत हे कोन ए मोर परदेसिया। हो कितना प्यारा तुझे रब ने बनाया, जी कर देखता रहूं। अउ गौरी म निंगेस रे भैंसी। ए सुखिया, कहाँ सुखिया हवस का वो? ऐ चल या, हमर घर कोन आहे ती? ऐ छोटे दाऊ तुमन, आओ छोटे दाऊ। हाँ सुखिया, ए तोर 2 दिन के बनी बच गे रिहिस का? ओला मैं पहुँचाए बर आए हों। छोटे दाऊ, ई बनी बड़े दाऊ हा दरोगा घर ले भेजहूँ कहे रिहिसे, अउ तुमन ले आए। हाँ सुखिया, बाबूजी बोलिस कि तालाब साइड नहाए बर जात हस ना बेटा, तो सुखिया के 2 दिन के बनी बच गे रिहिस ना, तो मैं पहुँचाए बर आए हों। छोटे दाऊ, बनी लाए बर तो मैं अपन बेटी ला तुँहर घर भेजे हों, कहूँ रस्ता बाटे मुलाकात होइस का? वइसे रास्ता बाट में तो बहुत सारा लड़की देखे हों, मगर हो ना हो, ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस हे। ए सुखिया। हाँ। ओ पीला कलर के कपड़ा पहिने रहिस, ओ तोरे लड़की हे का? ये मोर हरियर कलर के पंडरू ल देखे हो का? हाँ छोटे दाऊ, ओ ये गरीबिन के बेटी आय छोटे दाऊ, कहूँ रस्ता में जात जात मुलाकात हो जाही ना, त ओला कहि दूँ, तोर माँ तोला जल्दी बुलाहे कहिके। ठीक हे सुखिया, अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, त ओला कहि दूँ कि तोर माँ जी तोला तुरंत याद करे हे करके। छोटे दाऊ, हमर घर बड़ दिन म आए हो, मैं चाय बनात हों, पी के चल देते हो। नहीं सुखिया, अभी मोर पास चाय पिए के टाइम नहीं हे, फिर कभी आहूँ पी लूँ। ले ठीक। हाँ। अउ लद्दी म सड़बड़ा गेस रे परुआ। आवत हे कोन ए मोर परदेसिया, आवत हे कोन ए मोर परदेसिया। अरे वाह! अरे या! लगथे सुखिया के लड़की हे। हाँ, त कइसे कर डरबे ओला? मगर बात करो ते करो कइसे? अरे मुँह म गोठिया न मुँह म रे। मगर आवाज। अच्छा। ला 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 ला। आ बेटा। ला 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 ला। अरे पड़वा। ला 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 ला। ला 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 ला। अरे ओ जाने वाली, अरे ये जाने वाली, सुन तो। का? तैं मोला कहेस? हाँ, मैं तोला कहे हूँ। का होगे? का? तिही सुखिया के लड़की हस का? हाँ, मैं तो ओकरे लड़की आंव। तो तोर यहाँ पइसा पहुँचाय ल गे रहेंव ना? हाँ। तो तोर माँ जी बोलिस हे कि छोटे दाऊ, इही पइसा बर मैं अपन बेटी ला तुँहर यहाँ भेजे हँव। अगर रास्ता बाट में मुलाकात हो जाही ना, तोला कहि दूँ कि माँ जी याद करे करके। त तोर माँ जी ना तोला तुरंत याद करे हे। ले ठीक हे, मैं जात हों ना। मगर ये या ले शुरू होगे मया के कहानी। दाई तोरे आँखी ले बरसे पानी। चलन दे, भैंसा ल तरिया म बुड़े रहन दे। मगर तोर नाम का हे? मोर नाम पूछे छोटे दाऊ? हाँ, मैं तोर नाम पूछे। मोर नाम तो रोशनी हे, रोशनी। अरे वाह, बड़ा प्यारा नाम हे, मगर मोर नाम ना दीपक हे, दीपक। अरे दुनिया मोरो नाम के पूछइया हो गा। अरे नी पूछो तब ले मोर नाम छोटू हे रे दादा हो। रोशनी, एक बात बोलों, तैं नाराज तो नहीं करबे ना? बोल ना छोटे दाऊ, एमा नाराज होए वाली कोन से बात हे? रोशनी, ए तोर कोयली जैसे बोली। तोर भोंगर्रा जैसे आवाज। ए तोर हिरनी जैसे चाल। कोलिया जैसे लुंगई। नागिन कस तोर बेनी। डोरिया कस अटियाई। कसम भगवान के रोशनी, ए दीपक के दिल ला ना दीवाना बना दे। ये टूरा बासी ले रवाना करो यार। नहीं छोटे दाऊ, ए आप मन कैसन बात करथो छोटे दाऊ? ऐसन बात बोल के मोला शर्मिंदा झन करो छोटे दाऊ। रोशनी, एमे शर्मिंदा वाले का बात हे पगली? अरे एक बार तो दीपक के दिल ला झांक के देख पगली, तोर प्रति प्रकाश ही प्रकाश छा जही। पूरा बस्ती भर के लाइट ला बंद कर देव रे। अंधियार में गलो बम्बाट प्रकाश छा जही रे बेटा। नहीं छोटे दाऊ, ऐसा नहीं हो सके छोटे दाऊ। काबर रोशनी? काबर कि हम दोनों नदी के दो किनारे हरन, बहथन तो साथ में, लेकिन एक कभी नहीं हो सकन छोटे दाऊ। काबर? काबर कि ते अमीर घर के बेटा अउ मैं गरीबिन के बेटी, तोर मोर मिलन कभू नहीं हो सके छोटे दाऊ। रोशनी, एमे अमीर अउ गरीब के का बात हे पगली? सोच तो, अमीर के बेटी गरीब घर जात हे, गरीब के बेटी अमीर घर आत हे। ए प्यार में ऊंच नीच, छोटे बड़े नहीं देखे जाए रोशनी। अरे हरि को भजे सो हरि का हो, प्यार और प्रेम में छोटे बड़े देखे नाहीं तो। ए बात ला तो तैं कहत हस छोटे दाऊ, दिल से रोशनी। लेकिन का ए समाज वाले मन, ए बस्ती के, तोर माँ बाप, मोर माँ, ए हमर प्यार ला स्वीकार करही छोटे दाऊ? जरूर स्वीकार करही रोशनी, जब इही प्यार के खातिर लैला मजनू, हीर रांझा, श्री फरहाद जैसे प्यार करने वाला ला लोग पत्थर मार मार के मार डरिस पगली। फेर देखना, आज भी तोर प्यार अमर हे। अरे एक बार तो ये दीपक के हाथ ला थाम के देख रोशनी कि तोर प्रति कतिक मया भरे हे। अइसन बात हे छोटे दाऊ, त तोर प्यार मोला स्वीकार हे छोटे दाऊ। मगर हाँ, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। ओह, मोर दिल के बात सुने बगैर घर जात हस? ओहो, का होगे तोला? रोशनी, ये गोरी वो। वा रे चंदवा भैंसा तैं। ये रुनझुन पैरी तो। ए तरिया म बूड़ी रहिबे तैं। छतिया ला मारे मोर बाण, ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर बाण, ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बाण। का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए, का मोहनी खवाए, का जादू तैं चलाए, तोरे मया ले ही मोर जान। ये छैला रे, पिरित मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर बाण। ये गोरी वो, ये रुनझुन पैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर बाण। मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए वो, धड़कन से ही मोर दिल मा, तोरे मया हा समाए वो। ये दे मोहनी सूरतिया तोरे, मोला दीवाना बनाए वो, धड़कन से ही मोर दिल मा, तोरे मया हा समाए वो। निक लागे तोर हंसी ठिठोली, निक मया तोर मन भागे रे। रोग मया के लगाए, मोला बहिर तैं बनाए। रोग मया के लगाए, मोला बहिर तैं बनाए। तोरे मया ले ही मोर जान। ये छैला रे, प्रीत मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर मन। ये गोरी वो, बैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर मन। मोहनी सइके आँखी तोरे, तहीं मोर धरती आकाश वो, जब ले तैं जिनगी मा आए, बाढ़े मया मा विश्वास वो। ये तहीं मोरे आँखी के सपना, तहीं मोरे धरती आकाश वो, जब ले तैं जिनगी मा आए, बाढ़े मया मा विश्वास वो। जियत मरत ले संगी नहीं छूटे, जब तक ले तन मा सांस रे। तैं वजन हरा ले, मोला किरिया तैं खवा ले। तैं वजन हरा ले, मोला किरिया तैं खवा ले। तोरे मया ले ही मोर जान। ये छैला रे, प्रीत मा बांधे रे, मया मा छांदे रे, जियरा ला मारे मोर मन। ये गोरी वो, ये रुनझुन बैरी तो, ये खन खन चूरी तो, छतिया ला मारे मोर मन, जियरा ला मारे मोर मन, छतिया ला मारे मोर मन, जियरा ला मारे मोर मन, छतिया ला मारे मोर मन, जियरा ला मारे मोर मन। छतिया ला मारे मोर मन। छोटे दाऊ। हाँ, रोशनी। समय बहुत ज्यादा होथे, मोर घर में मोर माँ रस्ता देखत होही। ले ठीक हे, मैं जात हों ना। रोशनी, तैं घर जात हस? हाँ छोटे दाऊ। पगली, घर जाए बर तो जात हस रोशनी। हाँ। मगर कल समय अउ जगह ला ना बिल्कुल याद रखबे। समय अउ जगह ला? हाँ रोशनी, कल ठीक 11 बजे इही जगह में तोर इंतजार करहूँ। तैं आबे ना? छोटे दाऊ, तैं बुलाबे, मैं नहीं आहूँ, अइसे कभू हो सकथे का? मन तो नहीं करत पगली कि तोला घर भेजों करके। लगथे तोर चंदा जइसे चेहरा के सुरता मोला घेरी बेरी आही रोशनी। तैं सच में कहत हस छोटे दाऊ? हाँ, तोर सुरता वो, लेके आही मोला रानी रे, आही मोला रानी रे, आही मोला रानी। मोर मन मा रे, तहीं तहीं बसे राजा रे, तहीं बसे राजा रे, तहीं बसे राजा रे। मन माने नहीं बात, कइसे समझावों समझावों, मोर से होगे तोर मया, तब माने नहीं बात, तोरी डाहर सुध जाथे रे। अरे जान दे रे बेईमान, अरे टूरी त काली वो कथे रे, चिपके ऊपर चिपकत रथे रोगही रोगहा मन हा। तोर सुरता वो, ये दे, अहि मोला रानी रे, अहि मोला रानी रे, अहि मोला रानी रे। मोर मन मा रे, तही तही बसे राजा रे, तही बसे राजा रे, तही बसे राजा रे। हाँ, श्रीमान कामता साहू की ओर से 10 रुपए की सम्मान राशि प्राप्त हुए। हमारे सदस्य की ओर से तहे दिल से स्वागत करते हैं। बिना निकाले निकल गे रे भैंसा। ले रे तरिया, ओ मन तो 11 बजे ल बताए हे, मैं 10 बजे भैंसा धोए ल पहुंच जाहूं। ते 2:30 बजे तक इंतजार करहूं, लेकिन घर वापस नहीं जाहूं। तलगस ले छुट्टी दे रे तरिया, हम हो जाथन दादा, टाटा। मया देहे ल आबे ओ, मया देहे ल आबे ना। बिन बुड़की आबे रानी मया बांधे। बिन बुड़की आबे जोरी मया बांधे। मया। बेरा। दिन बुड़ती आबे रानी मया बांध लेबे आ। दिन बुड़ती आबे रानी मया बांध